झारखंडी जोहार साथी मन, मैं कृष्णा रौरे देखत ही अपन YouTube channel Krishna sir GS knowledge में। साथी मन, सीजीएल नागपुरी पेपर दूसरा है, जेकर में खंड ग कर 4 नंबर में साहित्यिक निबंधकार के रूप में हमरे आज शारदा प्रसाद शर्मा के देखब। के कवि रत्न कहत रहे। कवि रत्न इस ए ले कहल जाए रहा साथी मन कि के उपाधि देवल जा रहे, सम्मान देवल जा रहे हैं। और साथी मन, नागपुरी में बगरा लिखे के कारण बगरा नाम कमाए वाला कवि मन में इनकर नाम सबसे ऊपरे है। ये आधुनिक कवि के रूप में के पहचान बनला है। यह नहीं, ऐतिहासिक बोध के लेके लिखे वाला कवि मन में नागपुरी कर खासकर शारदा प्रसाद शर्मा कर कृति अगर देखल जाए तो अनमोल कृति मने ढेरे है। इके सरस्वती पुत्र कहल जाए तो कोनो दुमत नहीं होए। हालांकि शारदा प्रसाद शर्मा तो एक पुरुष है, तो कहे के मतलब यह है साथी कि ई जे लिखे को नागपुरी काव्य कर प्रतिभाशाली कवि मन में इनकर नाम बहुत गिनल जाएला। और यह नहीं, इसन विद्वान आदमी कर जन्म विक्रम संवत 1984 ईस्वी कर कार्तिक महीना में हुई रहे। तो विक्रम संवत 1984 अगर इकर 57 साल घटा देवल जाए तो इकर का हो जन्म 1927 ईस्वी में हो रही। और कार्तिक महीना जब पूजा पाठ होला, दिवाली बेरा करेला, छठ बेरा कसे बेरा इकर जन्म हो रहे, वो महीना में हो रहे। तो इनकर जो मूल निवास स्थान अगर कहाँ रहे तो सहीजाना सीसई गुमला पाइलकोट डहर में। तो जन्म डुमरडी थाना गुमला पड़त रहे, लेकिन रहत कहाँ रहे? सहीजाना सीसई गुमला पाइलकोट डहर में। इनकर बाप का नाम देवघरिया हरिप्रसाद रहे। इनकर मृत्यु 1666 ईस्वी में रहे। इनकर बियाह अन्नपूर्णा देवी से रहे। इकर में सबसे मौज कर बात कर मजेदार बात क्या रहे, शारदा प्रसाद शर्मा खुदे सिगरेट पिए कर माहिर आदमी रहे, बड़े शौकीन, बहुत पियत रहे और कोनो काम करते सिगरेट पीते रहत या गुनगुनाते रहत, उसने ही को जनानो मिल जाए रहे। जनाना बिगड़ी पिए कर बहुत शौकीन रहे। और यह नहीं, इनके मधुमेह कर बीमारी रहे। मधुमेह में कहे मतलब शुगर के बीमारी रहे। इनकर से 4 गो बेटा 3 गो बेटी रहे। जब 6 बढ़ गए तो बेटी मन के सबके बियाह कर दिलक, सब ससुराल चल गए। मुदा इनकर 4 गो बेटा में 3 गो बेटा का रहे, वकालत कर रहे। एगो तीसर बेटा जो है उमाकांत रहे, से क्या रहे, बैंक में कार्यरत रहे। तो सबसे बड़ बेटा श्री लक्ष्मीकांत शर्मा मजिस्ट्रेट रहे डाल्टनगंज में, पूछल जा सकेला। दूसर बेटा श्री विद्या निधि शर्मा वकालत कर साथ साथ सामाजिक काम करत रहे, कहा, गुमला में करत रहे। तीसर बेटा जे सबसे हट के है तीनों बेटा में से, श्री उमाकांत शर्मा रांची कर नजदीक एगो बैंक में कार्यरत रहे। और चौथा बेटा श्री अवनीकांत शर्मा वकालत कर साथे साथे क्या करत रहे, गांव में घर में अपन खेती बाड़ी कर देखभाल भी करत रहे। मुद्दा देखा, कवि रत्न शारदा प्रसाद शर्मा कर जे पढ़ाई लिखाई गुमला में होलक और गुमला में होल के बाद ही क्या करलक साथी कि बीए कर बीएल कर बाद कानून में डिग्री ले रहे, स्नातक कर ले, कानून से डिग्री ले रहे। कहे के मतलब एलएलबी कर ले रहे, एक एलएलबी कहले और मन जल्दी समझ जा। तो कहल जाए साथी मन, उकर बादे वकालत के बाद काम तो बातें कर ले, उकर से पहले देखल जाए तो सिमडेगा जसपुर में 2.5 बछर तक बेगर वेतन के सिंगी दई महिला कॉलेज में नागपुरी कर व्याख्याता पद पर ही कार्य करत रहे। यानी कॉलेज में क्या करत रहे, पढ़ाई काम करत रहे। मुदा ओकर बादे देखब ये अपन जीविका को आगे चलाए के बढ़ाई के लिए गुमला में कचहरी में वकालत करे शुरू कर। मुदा एक वकालत करे में मन नहीं लागल, ये नागपुरी कर अध्यापन में लाग गेलै। मुदा नागपुरियो कर अध्यापन में के मन नहीं लागल। जब जो नहीं मन लागल तो फिर घूर फेर के कहाँ है, कोर्ट कचहरी गुमला आल, फिर वकालत शुरू कर। लेकिन इकर में मुद बात का रहे कि वकालत कर साथे साथे देखब साथी मन कि फुर्सत के क्षण में का करलक, नागपुरी के सेवा में जुटल रहलक। कहे के माने यह है कि 1974 से लगातार नागपुरी काव्य में रचना में लागल रहे। और इकर आइक जाए के लिए अपन ई का ले रहे, बुलेट ले रहे। उखने बुलेट अपने में बहुत महान बात रहे। कहत रहे जे बुलेट रखे ला बहुत बड़ा बड़ुआ आदमी है, राजा आदमी है। ये अपन गांव कर देखब साथी मन, डुमरडी कर पहली सन व्यक्ति रहे जे इसन गाड़ी बुलेट ले रहे। उकर बादे तो स्कूटर रख ले, स्कूटर में आवत जात रहे। इनकर रचना मन में देखल जाए साथी मन तो इनकर रचना कर ऐसा कहल जाला, सिगरेट का धुआं के देखते देखते जे लखे ई अपन रचना के भी इनको सोच के लिखे लागत रहे या नैसर्गिक प्रतिभा के बतात रहे। वही लखे इनकर प्रक्रिया जे रहे लिखे कर, वो कहो न कहो बहुत ही विशाल विरासत रहे। और इनकर रचना मन में अगर देखा जाए साथी मन तो गीत आज के कुछ काइल के मेघ गीत, मेघ गीत कर अगर बात कहल जाए, जखनी पहले जब हम लोग गुप्त काल में हमरे पढ़त रही कि कालिदास, महाकवि कालिदास जेके शेक्सपियर कहल जाला भारत कर, वो अपन का लिख रहे हैं, मेघदूतम लिख रहे हैं। यानी कालिदास अपन समय में लिख रहे हैं, उससे है शारदा प्रसाद शर्मा मेघ गीत के लिख है। पतई एक कोयनार के, सीठा कुछ मीठा, भगवान एक पूरब के, धीरे धीरे बोल, हम कहाँ चल चल आली, निझल दिया, सांझ, बिंझिया, बिंझिया जे रहे गद कर मुद। रचना लिखल है, यानी गद्य में लिखल लिखल मुद्य रचना मानल जाला। और बेछपल कहे मतलब इकर छप्पे नहीं करल उसन रचना में। बेछपल रचना मन में रश्मि झरोखा, ई भी गद्य में लिखल रहे। और खंड काव्य कर काव्य तो हमने देखिले महाकाव्य, खंड काव्य होला। महाकाव्य हम रामायण, महाभारत के हमने देख सकीला, लेकिन यह खंड काव्य के बात करत ही तो ऐतिहासिकता के बोध कराए के लिखे कोला खंड काव्य में इकर दूगो उसन रहे, रचना रहे, लिखल रहे, जिसे जेकर में पहिल में देखब धरती आबा भगवान बिरसा का लिखल रचना मन में खूबे आए ओकर में खंड काव्य में। दूसर खंड काव्य में देखब विप्लव महान। विप्लव महान में हमने देखो 1857 के जे महान विद्रोह होए रहे, उकर में झारखंड कर महान वीर योद्धा कहल जाए ठाकुर विश्वनाथ शाही कर वीरगाथा का वर्णन करल जाए रहे। और इतने नहीं साथी मन, इकर नवा जली में इनकर गोटा रचना काहे मतलब पूरे रचना मन के एक एक में छप के सबके पूरा करल जाए रहे। इनकर काव्य रचना में कुंवर भीम कर भरमार भरल रहे। कहे के मतलब ई कुंवर भीम कर माध्यम से इके छाया कवि के रूप में पहचान मिल रहे। और ये इतने नहीं साथी मन, इनका जो रचना रहे, जिसे जीना कहाँ, झुमटा राग में कविता का वर्णन बहुत सुंदर ढंग से कर रहे हैं। और इकरे में साथी मन, आदमी मन का जिंदगी सांझ हो जाला, बुढ़ापा आ जाला। जब हम बुढ़ापा आ जाला तो जीवन एकदम का हो जाला? कमजोर हो जाला। उसन बुढ़ापा कर बहुत ही सुंदर ढंग से वर्णन कर रहे हैं। इतने नहीं, ये अपन गीत का गीत मन के जो रचना करत रहे, उकर में देखब सजनी और साजन कर प्रतीक के रूप में बहुत सुंदर ढंग से उकर का करे ना वर्णन कर रहे हैं। इतने नहीं साथी माने, इनकर नागपुरी काव्य के प्रतिभा के देख के रोरे मने देखब कि विक्रमशिला विद्यापीठ भागलपुर, जो बिहार में है, 1982 ईस्वी में इनके कवि रत्न कर सम्मान उपाधि से अलंकृत कर ले, सम्मानित कर ले। सोचू कैसा नहीं व्यक्ति रहे कि के विक्रमशिला विद्यापीठ के सम्मान कर ले। इतने नहीं, देखब शारदा प्रसाद शर्मा के उर्दू पब्लिक लाइब्रेरी गुमला और संगीत कला संगम रांची से भी के सम्मानित यह सम्मान मिल रहे। इतने नहीं साथी मन, ईसन महान कवि कर कविता रचना जो मॉरिशस कर हिंदी दर्पण में छप रहे, उ खनी हुआ प्रकाशित हो रहे। सोचो, विदेश में नागपुरी भाषा कर ईसन रचना मन जो छपलक तो अपने आप में बहुत महान बात है। बहुत देश कर हमरे के नागपुरी कर भाषा कर बहुत महानतम कर बात है। और इतने नहीं साथी मन, इनकर अलगठे अलगठे समय मन में बहुत से ऐसन संस्थान मन में है जे कि और सम्मान दिले, जेकर में झारखंडी शाश्वत सम्मान, भाषा साहित्य सम्मान मने भी आहे। और ऐसन सम्मानित व्यक्ति कर मृत्यु या निधन कैसे हो जाए तो रांची कर आर्केट मेडिकल सेंटर में 84 वर्ष में हो रहे। इनकर चौथा बेटा अवनीकांत शर्मा बताए ना कि इनकर बाप यानी कवि रत्न जे शारदा प्रसाद शर्मा जे मंगल के दिन में अस्पताल में मर रहे, उ उकर अंतिम संस्कार बुध के दिन होए रहे। कहाँ? गुमला मुक्ति धाम में होए रहे। तो ई लखे इनकर शारदा प्रसाद शर्मा के मूलभूत बात मनिया है, जरूर परीक्षा ले बहुत ही उपयुक्त यहाँ पर मानल जाए है। इतने नहीं साथी मन, इनकर काव्य रचना के प्रक्रिया लागिन रचना तत्व के अगर समझे के चाही तो इकर में छंद, रस, अलंकार, काव्य, ये ध्वनि, राग मनक जानकारी बहुते सुंदर ढंग से करल जाए। इतने नहीं साथी मन, इनकर अगर रचना के बहुत सारे चीज के अगर और मन बात कर लेती तो शारदा प्रसाद के मैं गीत कर बात करब तो मैं गीत में हमरे अखने अखने चर्चा करी संस्कृत के महाकाव्य कालिदास जे मेघदूतम लिख रहे हैं, वह लखी अपन काव्य रचना कर करके लिख है। इतने नहीं, अगर साथी मन का कहल जाए तो नागपुरी में सबसे अगर शारदा प्रसाद शर्मा का निझल दिया कर अगर बात करल जाए तो जीवन में काव्य रचना में अपन पत्नी कर वियोग देखल जाए, ठीक है, अपनी अपन पत्नी कहे के मतलब अपन जनाना का जब मर जाए ना तो ओकर वियोग में कैसन दर्द में वो अपन कविता के लिखे ना, जे उनकर पत्नी बीच डहर मुँह के जे छोड़ के चल जाए रहे और से खनी अपन गीत में उके बांधे कर कोशिश करे ना। ई लगे साथी मन, इनकर भावना, इनकर रचना कहीं न कहीं पूरा मार्मिकता के बताएला। तो ये वीडियो रोर मन के एग्जाम ले बहुते सुंदर ढंग से आए। इके रोरे देखू और देख के कम से कम इकर एग्जाम ले अपने आप के तैयार करू और सब्सक्राइब करे के ना भूलब। कमेंट करू, लाइक करू और सब्सक्राइब जरूर करब। सब्सक्राइब करब तो बार बार ये सन चैनल कर इतना मुद्द बात मने रोज तक नोटिफिकेशन के रूप में पहुंचत रही। झारखंडी जोहार साथी मन।